नारायणं नमस्कृतं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुद्रयेत् मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयतिगिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं निगमकल्पद्रुलितं फलं सुखमुखादं नित्यद्रव्यसंयुक्तं पिबत भागवतं रसमालयं अर्जुन राजार बचने गला जे द्वारका भुवने बंधु बांधव तोष आसे स्नेह जड़ित मोह पासे माया मनुष्य रूपे हरि छद्र में गृह बास करी संसार जार खेल घर ब्रह्मा शंकरे अगोचर विचार तार जानिबारे मिलिला द्वारका नगरे केते मास तही रही कृष्णर पादे चित देई हेमंते गला केते चंचल युधिष्ठिर चिते अर्जुन न मिलिले पासे घोर अद्भुत देखे त्रासे कालर गति विपरीत अधर्मे प्राणीकर चित पाप आचार कले दंभे संचित काम क्रोध लोभे मित्र सुहृदर्थमति पिता माता जे भ्राता ज्ञाति स्वामी भारिजा पुत्र मेळे रात्रि दिवस कଳି कले निरते अरिष्ट सूचक प्रकाश होइला अनेक पाप प्रकृति प्राणीकर देखि चकित नृपवर भीमसेन कुराई पासे कहती आपणा विश्वासे युधिष्ठिरवाच अर्जुन द्वारका भुवने गला बांधव दर्शने कृष्ण महिमा कृष्ण संगे जानिबा पाई नाना रंगे एबे शपथ मास गला केते बेहे अर्जुन नइला किबा के बण विपरीत तेणु चंचल मोर चित इहेतु मोर पास छाड़ी अर्जुन रहे लोभ बड़ी ଏହା ତ ଜାଣି ନ ପାରଇ ଭये ବ୍ୟାକୁଳ ମୋର ଦେହି ନାରଦ କହିଗଲେ ମୋତେ ସେ କାଳ ହେଲା ବାପ୍ରପତେ କ୍ରୀଡ଼ାର ଶରୀର ଉଚ୍ଛନ୍ନ କିବାଇ ଥିଲେ ଭଗବାନ ସେ ହରି ସ୍ନେହ ଅପ୍ରମାଦେ ମୁଁ ଯେ ବସିଲି ରାଜପଦେ ତାରା ସମ୍ପଦ ପ୍ରାଣ ମୋର ସର୍ବମଙ୍ଗଳ ଦାମୋଦର सकल राजा मोर पादे घटंती जाहार प्रसादे ताहार भले भल मोर से हरि शरण सोदर देख प्रत्यक्ष वृकोदर दिशे आकाश अंधकार विविध उत्पात गगने तेणु संशय मोर मने भूमि आकाश प्राणी मन भये कंपन्ति छन छन मोहर मन बुद्धि चिते कंपे कदली जेने बाते अरिष्ट सूचक स्वभाव एजे निकटे दुख देव उरुलोचन बाहुमान बाम मो स्फुरे घन घन भये कंपई मो शरीर देख प्रत्यक्ष वृकोदर रवि उदय काले आसी सुकाल जुथे जुथे बसी पूर्व दिगकु मुख करी बदनु अनल उद्गारी करती भयंकर नाद एजे सूचक परमाद कुकुर मोर मुख चाही निर्भये रोदन करई सुगाड़े मोर बाम भागे बेगे पलांती दक्ष मार्गे आबर शुभ पशु जेते मोते भजंती विपरीते ए मोर गज अश्य जेते मोते चाहंती अश्रु नेते जमर दूत प्राय आसी भलुक मोर आगे बसी सबदे कंपाए मेदिनी मोर चाहंते नोहे तुनी प्रति लुक मुख राबे राबई भयंकर भावे एहांकर बेशून्य मही प्रजाए न रहिबे केही देख ए धूम दश दिशे अंधार प्राय मही दिशे पर्वत तुले बसुंधरी कंपई घोर नाद करी निर्मेघे निर्घात शुभई बिजुली तेज झटकई वायु बहई खरतर धूली रे दिग अंधकार
रुधिर बरसन्ति मेघे आमिष गन्ध सर्वदिगे सूर्यर देहे नाही तेज देख आकाशे ग्रह युद्ध दिगे दिशन्ति भूतगणे जेह्ने पूरित अग्निबाणे क्षुभुत दिशे नदी नद करन्ति सिन्धु प्राय नाद जन्तुଙ୍କ मन ସେହି ମତେ ଅଦ୍ଭୁତ ପୁରିଲା ଜଗତେ ଅନଳ ଲିଭେ ଘୃତ ଧାରେ କାଳ କି ପ୍ରବେଶ ସଂସାରେ ବତ୍ସା ନ କରେ କ୍ଷୀର ପାନ ଗାଈ ନ କରେ କ୍ଷୀର ଦାନ ତୃଣ ନ ଚରି ଅଶ୍ରୁ ମୁଖେ ବୃଷଭ ଗୋଷ୍ଠେ ରହେ ଦୁଃଖେ ହରଷେ ନ କରଇ ନାଦ ଦେଖ ଅଦ୍ଭୁତ ପରମାଦ ଦେବତା ପ୍ରତିମା ଚଞ୍ଚଳେ ରୁଦନ୍ତି ତନୁ ଘର୍ମ ଜଳେ ଏ ଜନ ପଦ ଗ୍ରାମ ମାନ ନଗର ଆବର ଉଦ୍ୟାନ ବନ ଆଶ୍ରମେ ଯେତେ ଜନେ ମୋହି ଯା ଦେଖଇ ନୟନେ ସର୍ବେ ଦେଖନ୍ତି ହତ ଶିରି ଚଳ ଚଞ୍ଚଳ ବନଗିରି ବାହ୍ୟ ଅନ୍ତର ସର୍ବ ଚାହିଁ ମୋହି ଏ ମନ୍ତ ବିଚାରଇ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପାଦ ଲାଗି ମହି ଅତି ସୁନ୍ଦର ବିରାଜଇ ସେ ପାଦ କିବା ଶୂନ୍ୟ ଗଲା ଅବନି ଏମନ୍ତ ଦିଶିଲା ସୁତ ଉବାଚ ଏମନ୍ତ କହୁଁ ଭୀମ ଆଗେ ଧର୍ମନନ୍ଦନ ଉଦବେଗେ ଭଏ କମ୍ପନ୍ତି ଛନ ଛନ ତକ୍ଷଣେ ମିଳିଲା ଅର୍ଜୁନ ରାଜା ଚରଣ ତଳେ ପଡ଼ି ଅଜ୍ଞାନେ ନମସ୍କାର ହୁଡ଼ି ଲୋଚନୁ ବହେ ଅଶ୍ରୁ ଜଳ ଦେହେ ବ୍ୟାପିଛି ଶ୍ରମ ଝାଳ ଅର୍ଜୁନ ଦେଖି ଧର୍ମସୂତ ତକ୍ଷଣେ ଛାଡ଼ି ଭୀମ ହସ୍ତ ନିସ୍ତେଜ ଦେଖି ତାର ଗାତ୍ର ବ୍ୟାକୁଳେ ହୃଦୟ କମ୍ପିତ ବନ୍ଧୁ ସୁହୃଦ ମଧ୍ୟେ ଥାଇ ପୁଛନ୍ତି ଅର୍ଜୁନକୁ ଚାହିଁ